सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। ओ भाई, ओ भाई, साइड में हो जाओ ना भाई। तो हमन भाई, मैं हमन आ चुके हन घर, हैं, और धूप म आत हूँ थोड़ा से। ए पेड़ ला पहली देख लो, एदे कटवइस एला, काबर कि बहुत कीड़ा हे। एक ठन छोड़वा दिए हे, दे पता नहीं काबर छोड़े हे, शायद तार हवय ना ओमा लटके, तेकर सेती। धूप अच्छा लगत हे एकदम। तो मिलत हूँ मैं थोड़ा से देर के बाद में ना। देखो, एदे नानू हर शायद लगाए रहिस हे, मेथी लगाए हंव कहे रहिस का ना, तो ए हरे मेथी। अरे बाप रे, इतना सुंदर दिखत हे, घन घन ले जामे हे, एकदम मस्त दिखत हे। देखते रहा तैसे लगत हे। देखो संगवारी हो आप मन भी। आना बिटिया, देखना मामी ने क्या लगाया है। इधर बाड़ी साइड जा रही हूँ मैं, आजा, आजा। हाँ, इधर से, इधर से आजा। हाँ, बाड़ी जाएंगे घूमने, है ना बिटिया? गाँव में रहिबे तो वही फायदा है कि बाड़ी घूम के आ, बढ़िया है ना, बाड़ी नजर आथे घूमे बर, देखे बर। तो सबसे पहली हमर जेन मैरीगोल्ड का फ्लावर है, वो देखो कितना सुंदर दिखत हे। हेलो, हेलो फ्लावर, देखो, ओहू हेलो कहाथे। अरे तू चप्पल पहन के क्यों नहीं आता भाई? म्याऊं म्याऊं बोल रहा है। म्याऊं म्याऊं नहीं बोल रहा है, म्याऊं म्याऊं उधर बोल रहा है। किधर? आंगन में। पोतारू करो, पोतारू कर ले बिटिया। कुछ नहीं लगा है काजी, चलो देखबो का यहाँ लगा है। बंदर होएगा ना। बंदर होगा, सही बोल रहा है। तो बहुत बेंदरा आथे ती। हाँ, तो गुलाल लेके आई कलो। हाँ, एक आध ठो बंदर को ना पकड़ के ना ले जाना अपने साथ जांजगीर में, उहाँ नहीं है बेंदरा उंदरा। तो पूरा बारी तो साफ हो चुके हे, बस एदे थोड़ा से बचे हे इतना जगह, जेन म हे चनौरी भाजी, है ना? जब भी खाए के मन लगे थोड़ा बहुत निकल जही। अउ बिही तो एको ठी नहीं फरे हे। कौन काटेगा रे? नहीं काटेगा कोई। उतार ना लेना, अब यहाँ पे तो साफ है, ले तो थोड़ा सा खड़ा हो, फिर जाएंगे। खड़ा हो ना, मेरा कपड़ा फाड़ देगा ये लड़का रे। पिकनिक बनाए रहे नहीं मेरा, फिर बनाबो पिकनिक। अभी तो आए हैं, है ना, फिर बाद में बात करबो अब संगवारी हो, है ना। मस्त ना बारी में ना जब भांटा, मिर्चा और का धनिया, मेथी, आलू, ये सब ना लगे रहिथे ना, तो एकदम सुंदर दिखथे बारी ह। अउ जेन भांटा मिर्चा अच्छा लट लट ले फरे रहिथे, वो तो अउ बहुत सुंदर दिखथे। अब चल बिटिया, घूम लिए। अब थोड़ा सा ना, हाँ, अब थोड़ा सा छत में जाबो संगवारी हो। गली ले आगेन, बारियों में आगेन, अब छत ह बचे हे। काटा मत कर। ए दे देखो, एती अउ हे फूल। पीही मत कर। बदमाशी मत कर ले बिटिया। इतना बड़े बड़े पेड़ है, दू ठो बिही के पेड़ है, लेकिन दू ठो भी खाए नहीं मिला, दू ठो पेड़ में। मिट्ठू मन बर मिल जाथे कच्चा उच्चा एक आध दू ठो। ओ, छोटी बिल्ली। हाँ, कौन सी बिल्ली है? छोटी बिल्ली। क्या नाम है उसका? छोटी बिल्ली नाम है, और क्या नाम है? और जा, दौड़ाना, जा, जा। अरे, दो दो कैट है, एक किटन्स है। ओ भाई। छुटकू सा किटन्स। ओ, चुन्नू। चुन्नू मुन्नू। अरे, दरवाजा तो खोल दिए। देखो, देखो, कैसे प्यार कर रहे हैं दोनों माँ बेटे। देखो ओकर जरा। लइका है। ऊपर चल के देखते हैं। वो घुस जाता तो छोटी बिल्ली खाना खाने के लिए, है ना। अब का करे से, पानी गरम करत हो नहाए बर, है ना। चलो, तब तक हमन ह छत से घूम के आ जाथन, फिर पानी गरम हो जाए रही। अरे, उसमें मत चढ़ा कर रे, ले तो अब कैसे करेगा फिर? छोटी बिल्ली। लग देगा सिर में। अच्छा। ध्यान से, ये मंकी का पॉटी है। कहाँ पर? मंकी का पॉटी कहाँ है? नहीं है, अभी साफ हो गया है। यहाँ है मंकी का पॉटी। हाँ, तो इसीलिए बोलती हूँ चप्पल पहन के आया कर करके। कहाँ है छोटी बिल्ली? ओ! ए ह बिलइया मन के पीछे पड़ जा रहिथे अउ ए ह पूरा सीख गे चोट्टी बिल्ली कहे बर। अम्मा ने सिखाया है ना छोटी। अम्मा से पूछे थे तो उन्होंने बताया था कि वो चोरी करती है ऐसा करके, तो आप उसको चोट्टी बिल्ली बोलने लग गए। हमन ह छत म चढ़ चुके हन और ओती बर देखो हर स्टेडियम है ना, और एती बर बनत हे, का बोलथे ओला, का बोलना चाहिए, ओ मेर लगही बाजार, तो ओ मेर शायद घेरा वगैरह छावनी टाइप के कुछ बनथे ना, ओइसने बनही ओ मेर। और यही मेर अब लगे करही बाजार हमर गांव के। और एती बर पूरा गांव बस्ती हमर, दे पूरा धान वान लुआई हो चुके हे। और स्कूल और स्टेडियम म जेन हे, ओदे झूला वगैरह लग चुके हे ओदे। तो मैं बाद में स्टेडियम कती जाहूँ ना, तो फिर आप मन ला दिखाहूँ। ये हमर घर, ये दे। हो, जैसे कि मैं बोले रहे हूँ कि मैं शादी में जात हूँ करके, जेन पिछला व्लॉग में आप मन देखे होहा, तो आप मन बोलहा कि शादी में जात हूँ बोल के अपन घर आ गए इसे करके, तो शादी यही है, मोर भाई के है, है ना? ओ चलो। मोर फूफू घर, ओ भाई, ये देखो, छोटी बिल्ली। ये घर में होना है शादी। छोटी बिल्ली, छोटी ये दे, पोताई वगैरह हो चुके हैं, है ना? तैयारी चलत है शादी के, 2-3 दिन के बाद में स्टार्ट हो जाही शादी है। ये दे देखो, है ना? तो अब एकदम घाम चरचरात रहिसे, तो हमन जात हन नीचे। ये दे, ए मेर ले दिखाए करहूँ मैं आप मन ला। वैसे तो ओहू पार जाहूँ, लेकिन कई बार हर समय तो नहीं जा सकूँ, तो डांस वगैरह होए करही ना, तो ए मेर ले दिखाए करहूँ आप मन ला। ठीक। बदमाशी ल देखो, अपन नया साइकिल ल छोड़ के, तो जेन बचपन म लाए रहिसे एखर बर गाड़ी, तेन ह टूट चुके हे संगवारी हो। देख लेवा, तेने ला एहा बिना चक्का के चला डरत हे, घसीट डरत हे। अरे लग देगा मुझे, जानबूझ के मोर ठोके बर लावत, देखा, लग देगा तो। बहुत दिमाग है तेरा, जा अपना साइकिल चला, चल। कहाँ है तेरा साइकिल? ए, चल आ जा, ये साइकिल चला, इसको पोछे ल पड़ही, पूरा जाला उला लग गे हेबे। चल आ जा बेटा। हाँ, वो गाड़ी को छोड़ो, इसको चलाना। हाँ, हाँ, यही साइकिल ठोक देगा उस गाड़ी को। चलो पोंछते हैं, इसके लिए कपड़ा लाएं पोंछने के लिए। ये मिल गया। हाँ रे सज्जवा, और गिरेगा तो? गिरेगा तो रे। चला अपना साइकिल पोंछ। चल, जिन लोग चलाते हैं ना, उन लोग ना सफाई भी रखते हैं। ऐसे साफ करो। डैड अपना गाड़ी पोंछते हैं ना, ऐसे ही आप भी अपना गाड़ी पोंछो। ए दे, मोर लइका। इसीलिए बोल रही हूँ, उसमें चक्का नहीं है रे बिटिया, मत चढ़। लगा क्या? डर गया। अब मजा आया बुलू। ले न, ले न, ले न, ले न। तभो चेता था। हाँ, मोही ला देखाथे गाड़ी रे। चल आजा। इसे चलाना जब भी मन लगेगा तेरा, है ना? संगवारी, अभी जीतू जी गे रिहिसे बाजार ना, तो मैं चाउमीन मंगाए हंव ना। और मंगाए हंव तो बहुत कन ला दिए हे, तो एती बर चिंटू और मैं दोनों कोई मिलके खात हन। दोनों। Mobile, mobile. तो सब्जी कुछ मंगाए हंव, मटर और सेमी। दाई ह छीले ल बैठे हे। मैं खा लूँ तो फिर महू छीलहूँ। दोनों कोई मिलके छीलबो तो जल्दी हो जाही। सेमी ला भी टोरना है। मुनगा मंगाए रहेंव तो मुनगा नहीं मिलिस हे, तो फिर खा लो, फिर मिलथन तुमसे। पूरा इधर नाश्ता बर बैठे हे संगवारी हो, ऐसे ऐसे खावत हे। तो दे, गोलकोरी देनी है, सब खा डरे। का खाथस गबरू? तो हम पोहा मटर खात हन। चिंटू के चिंटू पोहा चाय। चिंटू तो मटर खा ही नहीं रहा। मेरा चाय इधर है भाई। हमर चाय कटोरी में। कटोरी वाले ने, अच्छा। कपो में पी लेथन, नहीं मिलिस ना, मैं भुला गे रहेंव, ओती बर टप में रखा रहे सलग से। तू ना, माँ कसम। रोना है यहाँ। काबर रोवत हे? का होगे? हमर जरहागांव आए के बाद म दूसरा सुबह हो चुके हे संगवारी हो, मतलब पहला सुबह होए हे जब आए हन तेखर दूसरा दिन। तो फिर अभी सुबह के नाश्ता पानी तो आप मन देखेच हव, ओखर बाद फिर हमन ह रेडी होथन। अभी टाइम करीबन वही 1:30 कुछ होत हे, घड़ी ठीक से दिखत नहीं है और वीडियो पुराना है, आप मन ला पता है। शादी वाले व्लॉग आप मन तक पहुँच चुके, लेकिन ओखर से पहले जब मैं यहाँ आए हों तो वो वाले व्लॉग आप मन ला नहीं मिले रहिस हे, मैं बहुत लेट से भेजत हों। एती बर शादी के तैयारी चलत हे। एहर मोर भाई है, बुआ के बेटा, तो इंखरे यहाँ होने वाला है शादी और शादी के कार्ड आ चुके हैं छप के, है ना। तो नाम वगैरह लिखत हे और जेन जेन ला फोन में बोलना है, उमन ला फोन में बोलत जात हे, व्हाट्सअप करना है, व्हाट्सअप करत जात हे कार्ड मन ला। तो बस सब नाम वाम लिखे के तैयारी चलत हे। और मोर शादी म थोड़ा बहुत जेन शॉपिंग करना है, वो शॉपिंग करे के तैयारी चलत हे। तो मैं होत रहे हूँ रेडी, तब तक इमन ह कार्ड म थोड़ा से बिजी हे। जीतू जी मोला लेके जाने वाला है, तो ओला कहत हूँ अपन काम ला तहूँ जल्दी से निपटा ले, अइसे करके फोन वोन म जेन जेन ला बोलना है, उमन ला बोलत जात हे। तब तक मैं ह होत हूँ रेडी। तो व्लॉग ए समय नहीं डाले हूँ मैं बहुत दिन से, तो काखर यहाँ मैं ह शादी में आए हूँ, ओला बताएच नहीं रहे हूँ, तो वीडियो मोर पास रहिस हे, तो मैं सोचूँ चलो अभी आप मन ला भेज देथन। ओकर बाद फिर आगे रहेन हमन ह शॉपिंग करे छोटे मोटे कुछ कुछ, लेकिन वीडियो बिल्कुल भी नहीं बना पाए रहे हूँ। थोड़ा से जीतू जी बनाए रहिस हे, वही आप मन के साथ शेयर करे हूँ। अभी 4 बजे हे और हमन भाजी टोरे आए हन बारी में। देखो चनौरी भाजी, पूरा बारी ल तो ऐसे सफाई करवा चुके हे, लेकिन इतना छोड़वाए हे ना भाजी बर। तो हमन सुबह आने वाला रहन टोरे बर, लेकिन नहीं आ पाए हन, तखतपुर जाबो अइसे करके। मैं गे रहूँ संगवारी हो, लेकिन कुछ वीडियो नहीं बना पाए हूँ, लइका धर के गे रहन त, है ना। देखो कितना सुंदर दिखत हे भाजी ह, ऐसे ऐसे तोड़ने का, ऐसे तोड़ने का। देखो कितना सुंदर दिखत हे हरा हरा। अम्मा ह बढ़िया टोरथे, मैं ह पूरा ढेंटा ढेंटा हो जाथे मोर तीरा। अम्मा ह पत्ता पत्ता बस ला तोड़त हे। ओ दे अम्मा ओती बर। हमन एक साथ खा डरे हन। चनौरी भाजी टोरत हे, चनौरी भाजी। दूसरैया हे, टोरत हन तेन ह। दूसरैया सागे के। दूसरैया सागे एक साथ टोर के खा डरे। ठीक करे ह, छोड़वा दे ह त। त जी, हमर तीन चार झन के साग होई जाथे, काकर खेत म जाबो, हमर खेत ह तो दूरिहा हे। अरे, सबके खेत म रहिबो नइ करे, जेकर म रहिथे, तेकरे म रहिथे। बीजा बोया देरी रथे, तहाँ हो जाथे ह। अभी 8 बज के 22 मिनट हो गए और मैं आगी तापत बैठे हूँ मेरे धूप में। तो थोड़ा टाइम मा खाना पीना बनही, नाश्ता वगैरह कुछ नहीं बनाए हन, चाय बस पिए हन। जीतू जी गइस हे। अउ गाँव के एक ठो प्रॉब्लम रहिथे, जेन में प्रॉब्लम ओती बर कोई, क्या बोलना चाहिए, तो समस्या के बारे में बात करत रहूँ, अरे मिसाई के, है ना। तो अब तो ज़्यादातर खेत में ही होथे, लेकिन गाँव में जेकर घर कोठार रहिथे, उमन ह थोड़ा बहुत ला ला के अभी भी अपन कोठार में मिसाई करथे, तो वही उड़ा उड़ा के घर में आथे। तो फिर ओखरे सेती थोड़ा से हो जाथे परेशानी। और फिर से नेक्स्ट डे हो चुके हे, शादी लकठियात जाथे संगवारी हो, साफ सफाई अभी भी चलत हे। देख सकथो मेर के जेन एक ठो पेड़ बचे रहिसे, ओला अभी कटवा दिए हे, तार ला दूसरा खंभा गड़िया के ओमा तार ला लटका दिए हे। और हमन अब गली उली के सफाई वगैरह करत हन। अब मिलथन आप मन से नेक्स्ट व्लॉग में।